भाई, एक बार एक जाट नै बनिया पै तै पैसे ले लिए उधारे, तो बनिया तो बेचैन हो पैसे देणे के बाद, रोज आ जा तड़की, "चौधरी साहब, मेरे पैसे।" तो भाई, 3-4 दिन हो गए उसनै आते आते। जाट कहण लाग्या, "अरे दे देंगे, हम के कितै भाज के जां हैं।" बनिया कहण लाग्या, "ना जी, बहुत दिन हो गए, मेरे पैसे दे दो।" कहण लाग्या, "ठीक सै, तो तू सांझ नै आ जाइए।" तो जाट नै कर राखे ढोल वाले, बनिया आ गया पैसे लेण। जाट नै कह दी कि यो ढोल जिब तक बाजता रहेगा, जिब तक मैं अर बनिया का भीतर तै नहीं लिकड़ आऊंगे। ढोल वाले कहण लगे, "ठीक सै।" बनिया का अर जाट भीतर चले गए। कहण लगे जाट, "आ जा भाई, भीतर बैठ, तेरा हिसाब करेंगे।" तो भाई, जाट नै बनिया छिकमा पीट दिया, सोड़ सी भर दी बनिया की। अर जितने भी कापी पे पैसे लिख रहे थे, सारे कटवा दिए बनिया पे, सारे काट दिए। जाट कहण लगे, "हो गया पूरा हिसाब तेरा?" कहण लगे, "हाँ, हाँ चौधरी साहब, मेरा पूरा हिसाब हो गया।" चला गया, कह रहा, "जी, मेरा पूरा हिसाब हो गया," और बनिया चला गया। अगले दिन जाटां में किसे के ब्याह था, बाजा बाज रहा, तो उस बनिया का छोरा कहण लग गया कि "पापा जी, आज तो मन्नै लाग्या इन जाटां के ब्याह सै, कितै ढोलक बाज रहे हैं।" तो बनिया कहण लग गया, नू कह, "इन जाटां के कितै ना ब्याह में ढोलक बाजते, ये तो किसे की उधार तार रहे होंगे, नू बाज रहे हैं इनके ढोलक।" चिंता मत करो छोरियो, ब्याह थारा भी होगा। इब इस रील नै ऊपर नै सरका दो, अक जयमाला घाल के जाओगी। भाई, एक बार एक भाणजा अपणे मामा के रह्या करता, अर मामा था घणा कंजूस। काम तो उस भाणजे पे पूरा लिया करता, पर खाण नै कुछ देवै नी था। घी दूध की तो दूर की बात सै, रोटी भी छिकमा नी देवै था। एक बार मामा अर भाणजा दोनूं जाण लाग रहे रोड पे के, तो रास्ते में एक कुत्ता दिखाई दे गया। वो कुत्ता इतना हार रहा कि उसके हाड़ हाड़ दिखे। तो मामा कहण लगे, "देखिए भाई, इस कुत्ते नै कितना हार रहा है, बेचारे नै, मन्नै लागै इसनै रोटी नी मिलती खाण नै।" तो वो भाणजा कहण लग गया, नू कह, "मामा, जरूर यो अपणे मामा का आ रहा है, जिब्बे इतना हार रहा है यो।" भाई, एक बार एक आदमी बहुत ज्यादा बीमार हो रहा, तो उसकी घरआली लेके उसनै डॉक्टर के चली गई। जाके डॉक्टर के कहण लग गई, "डॉक्टर साहब, ये मेरे घरआले हैं, इन्हें देखियो के बीमारी सै।" डॉक्टर कहण लग गया, "ठीक सै।" डॉक्टर नै पूरा चेकअप करण के बाद कहण लग गया डॉक्टर कि इनके तो बहुत ज्यादा गंभीर बीमारी है। तो वह कहण लगी, "जी, आप जो भी बताओगे, जो बीमारी है, जितना भी पैसा लगे, हम सब दवाई खुआण नै तैयार हैं इन्हें।" डॉक्टर कहण लग गया, "इसतै दवाइयाँ की जरूरत कोन्या।" तो उसकी घरआली कहण लगी, "और जी, के जरूरत सै?" "इसनै तो घरेलू इलाज ठीक करेंगे जी।" तो वह कहण लगी, "ठीक है जी, आप बताओ, हम घरेलू इलाज तो ठीक करेंगे, घरेलू इलाज बताओ के के करणे हैं।" तो डॉक्टर कहण लग गया, "तड़की उठते के साथ तो इसनै फल फ्रूट खुआओ और जूस प्याओ।" कहण लगी, "जी ठीक सै।" "दूसरी बात, इसतै कोई ऊंची आवाज में बात नहीं करेगा और जो बात यो कहेगा उसकी सारी बात माननी पड़ेगी।" वह कहण लगी, "ठीक सै जी, या बात भी।" "तीसरी बात यह है, इसतै कोई मांग नहीं की जाएगी, अक मन्नै सूट दुआ दे, साड़ी दुआ दे, मेरी टूम घड़ा दे।" कहण लगी, "ठीक है जी, सारी बात मानेंगे, इसा ही करेंगे।" "ठीक है, तो जाओ, थारा पति ठीक हो जाएगा, ये सारे काम कर लियो।" तो घरां लेगी अपणे पति नै। तो घरां जाके इसका घर आला कहण लग गया कि "के बीमारी बताई सै डॉक्टर नै मेरे तै, मेरे तै तो बताई नहीं।" कहण लग गया, "तेरी घरआली तै बता दूंगा।" कहण लग गई, "डॉक्टर नै नू कहिए, बस कुछ ही दिन का रह गया है मेहमान, तू मरण वाला है, जो सेवा करनी अपणे पति की सेवा कर लो," नू कह, "वो बचण वाला नहीं है।" भाई, एक बार एक दादा अर पोता आपस में बतलाण लाग रहे, तो वो पोता अपणे दादा तै कहण लग गया, "दादा, हरिद्वार में मन्नै लागै बहुत ज्यादा बंदर हैं।" दादा कहण लग गया, "ना भाई, हरिद्वार में बंदर कोन्या, उड़ै तै लंगूर बंदर बहुत ज्यादा सै।" तो पोता कहण लग गया, "मैं भी एक लंगूर बंदर ल्याऊंगा।" दादा कहण लग गया, "कद ल्याओगा भाई तू लंगूर बंदर?" नू कह, "दादा, जिब तू मरेगा ना, तेरे फूल सिलाण जाएंगे, जिब ल्याऊंगा मैं एक लंगूर बंदर।" भाई, या बात किते किताबां में तो लिख नहीं रही है, पर तमने एक बात बताऊं, जिस आदमी नै पेट भरण खातर मेहनत नहीं करनी पड़ती ना, उसनै पेट घटाण खातर जरूर मेहनत करनी पड़े है। भाई, एक बार एक आदमी नै गाळ के कति बीच में खुट्टा गाड़ दिया। भाई, गली पड़ोस के इकट्ठे होके कहण लग गए, "भाई, तन्नै यो गाळ के कति बीच में खुट्टा गाड़ दिया, बहुत गलत गाड़्या है।" कहण लगा, "हाँ भाई, मैं थारी कति बात मानूं हूँ, यो खुट्टा मन्नै बिल्कुल गलत गाड़्या है।" कहण लगा, "भाई, यो आण जाण वाल्यां नै भी दुखी करेगा।" कहण लगा, "हाँ भाई, आण जाण वाल्यां नै कति दुखी करेगा, या बात मैं थारी मानूं हूँ।" कहण लगा, "भाई, कोई बुड्ढा सै, बाळक सै, उसकै ठोकर लाग जा, गिर जा, चोट लाग जा।" कहण लगा, "हाँ भाई, ठोकर भी लाग सकै, गिर सकै, चोट भी लाग सकै है।" कहण लगे, "भाई, मन्नै थारी तीन चार बात मान ली।" कहणा, "हाँ भाई, म्हारी तीन चार बात मान ली। इब तमने मेरी एक बात माननी पड़ेगी।" कहण लगे, "भाई, वा कौन सी बात माननी पड़ेगी हमने तेरी?" कहण लग गया, "भाई, यो खुट्टा गाळ के बीच में ही गड़ेगा, या बात तमने मेरी माननी पड़ेगी।"